एक संस्कृती छ। छ, छ। एक नियम छ। हो, धर्म छ। कुणसो धर्म छ रे? हा, ईच। जते लगू आदि माया शक्ती जगद्गुरु सेवादास महाराजेरो नाम गावण्या लेनी। हा, वते ताणी। अन जे ओरिजिनल भजन्या छ। ए भिया। जे भजन्यान भजनेर किंमत करले छ। हा। वो अंगाडी मार जगदंबान हाकारिय। शाबास। वो मार सेवादास महाराजेन हाकारिय। हो। का? हा, हा। जुने लोक केन चलेगे। चलेगे, चलेगे। काई केन चलेगे? हा। मलाणेर पर गोर छेनी, सेवादास महाराजे शिवाय बंजारा समाजेन देव छेनी। हा, ए पृथ्वीर पेटे पर देव छेनी। पृथ्वीर पेटे पर देव छेनी, देव। देव छेनी। हा। पण अब हम कधी कधी देखरे छा। हा, देखरे छा। काई देखरे छा? हा, देख सवाय नी। सेवा भायान फसाटे प्रकार देला। हा। कत? कत फसाटे म। फसाटे म। हा। पण पण वोरे बी करे सेसर आंकी छ। वा, वा, हजार। वोने से कळच। हजार आंकी वाळो छ। देवानंद महाराज एक भजनेर माई केनाको। वा, वा। काई केनाको? हो। दे दो, दे दो देवे पर भाव, डगमग डोल मारी नाव। अरे, वोर नाम लेतानी जे चालरो विय, हा, वोर नाव अधर तरती जारी। अधर, अधर। वोर भजनेन आधार लागेनी। हा। वोरो भजन केवढी पार पडरो। काई कळेनी। ई केतु आहे। शाबास। करतानी हा। सर्वप्रथम आपण सेवादास महाराजेन विनंती किदे वा, वा। की हे प्रभु, ई जे मार 3.5 हातेर नाव छ। हा, ई तार भरोसे छ। ई, हा, समुद्रेर माई झोका खारी झोका। हा, एन परली काठ लेजो रे, लेजो। आणि येन परले थडीन ले जायरो काम तारो छ। करतानी हा। सेवादास महाराजेन विनंती किदे। शाबास। आणि एक एक कडवेर माई गणपतीन हाकारतानी। वा, वा, वा। आंग हमारे नाईकेर जे फरमाईश विजू नाईकेर। वा, वा, वा। वोर सांगू जायेर तयारी करू छू। हो। कारण ए नमन गजानन रे, मारो नमन गजानन, नमन गजानन। साधा आणि सोपी सरळ भाषेर माई गण। शाबास। गण केरो रे? ए, आपणो न रे। दिवंगत देवानंद महाराजेर मने माईती जाय हो गण छ। हा। अरे गण तो पाच पाच टप्पीर बोल रे, 10-10 कडीर बोल रे छा। हा, वात छोड दे। येम कोई नवल छेनी। हा, हा। परंतु ए भैया। साधा आणि सोपी ए भाषेर माई ए गणेर सुरुवात का करे छ? हा। की मार गुरुवर देवानंद महाराजेर हा। बोलेवाळेनच कोनी, तो सांभळेवाळेन सुद्धा क्षणोक्षणी आठवण रेती जावो। कळ जावो। कळ जावो। वळ जावो। वळ जावो। हा। करतानी गुरुमाऊली साधा आणि सोपी भाषेर माई विनंती कीदो। वा, वा, वा। मारो नमन गजाननेन, मारो नमन गजाननेन। शाबास। कहा? 33 कोटी ब्रह्मांडेरो नायक जे कच। हा, कर्ता करविता। कर्ता करविता। जेरे शिवाय पान हालेनी, पत्तर हालेनी। कवी आणि गायकेन चालना मळेनी। वा, वा। करतानी ए भाई। एक एक कडवेर माई गणपतीन विनंती किदे। शाबास। आणि ज्याचं खावं मीठ, हा, त्याचं काम करावं नीट। जेरे कडेती शिरू तोने व्यासपीठ मळो। हा, वर नाम करा। जेरे कडेती तोने भजन कळो। हो। जेरे कडेती तोने ज्ञान कळो। वो कळो। जेरे कडेती तोने चार दिन तू रेस कळो। हा। ओर नाम वेच, वेच, भाजीपालो वेच। जेर वाडी में चकत सारी। हा, मसाल्याचे वांगे कधी? बंजर कडव केरोच। हा। अंधारे माई किदो बजाळो। शाबास। तारो मंत्र केरी कोनी कळो। कोनी कळो। 3.5 हातेर हृदय माई। हा, एकदम बदल पडो। अवडा कोई अंधकार रे। शाबास, से बाजू हे हो। ये वारा पार न। हा। हमार बिजू महात्मान करी वात। वा, वा। का तो निरंकारी सकरताणी। अच्छा, अभ्यासू छ। सद्गुरु विना सापडे ना सोय। ए बाबा, पाय धरावे आधी, आधी। धरावे पाय आधी त्याचे। आधी, आधी। ये 3.5 हाते देहेमेन जे विकार करताय, हा। देखो। शाबास। करताणी। हा। कळो कोनी जोको कळायो। कळतो तो जोकोण भुलायो। शाबास। जते लगू सद्गुरु कृपा ही कोनी। हा, वते ताणे। वते लगू काई कळो नको मार विष्णु मामा मला। हनू दर चले गे, हनू। मार विष्णु मामा एक अडाणी धोरणेती नेहमी केतो रच। हो। की मामा, हा। जते लगू मन भजन कळो कोनी। ए भिया। जते लगू मन, हा। तम मन भजनेर वळण लगाय कोनी। ए भिया। वते लगू मारो जीवन व्यर्थ छ असो वाटो। असो मार विष्णु मामा निरोप। स्वतः विश्वास। अन जना करेती, हा। भजन करेन लगो। हा। जना करेती मन भक्ती करेन लगो। शाबास। प्रपंच करेन लगो। ए भिया। प्रपंच तो कळो, वा। पण ओर बरोबर परमार्थ करेन लगो। हा। परमार्थ म्हणजे बरोबर छ नी? परमार्थ म्हणजे परोपकार करेन लगो। वा, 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 वा। आणि हे सेवा तर करेल कारण हा, एकच। गुरुवारी कृपा। वा। करताणी। हा। गुरु माऊली शेवटे कडवे माई वर्णन किदो। हा। काई वर्णन किदो? वा, वा। केन चलो गो गुरु मारो अभागी। शाबास। म पणो जरा छेनी अंगी। अंगी, अंगी। जुने भजनेर माई, हा, हा। गाय वजाय वाळे की कडवेर माई केमिले शुरू। शाबास। सत्व दयाती धर्म लीनता, हा। येच गणेती रेणो। शाबास। बाबा लालेरे चरणेम जाणो, भवसागर तर जाणो। भवसागर तर। जेरकन सत्व, हा। दया धर्म, ये जे भिय। जे जेरकन भिय, हा। वोर 3.5 हातेर गाडी, हा, हा। अगर चालरीच। आडेनी। हनु, हा। गुरु माऊली ये भजने द्वारे एक संदेश। जरूर। करन, हा। आजेरो कार्यक्रम, हा। दिवाळी निमित्तेती याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराज संस्थान दापुरा ये संस्थाने पर आयोजित करेम आये छ। आणि ये कॅसेटेर जे नाम छ, ये कॅसेटेर नाम छ की मानव माणुसकीन जागव कहाव। मानव माणुसकीन जागव असो एक कॅसेटेर नाम छ। करतानी आज एक कॅसेटेन मन सहकार देवाळ मंडळी दिवंगत देवानंद महाराज भजनी मंडळ दापुरा। ये मंडळेर आज भी देवानंद महाराजेर जे जुने काही सदस्य छ, भजनी मंडळ सदस्य, वो सुद्धा ये ठिकाणी हयात छ। आणि मग गायवाळो लालसिंग महाराज दापुरा, देवानंद महाराजेरो शिष्य, और साथोसाथ साथ देवाळ मंडळी देवानंद महाराजेरो जुनो झीलकरी, मार सोबत परंपराती झील करतो आयवाळो हमारो मोटो भाई करमचंदजी पवार, ई सुद्धा मारे भजनेर माई मन आज भी साथ संगते साथ देरो छ। वो साथोसाथ थाळी वादक हमारो मोटो भाई रामराव भाऊ महाराज, देवीरो पुजारी, नेहमी करता देवी संस्थाने पर पूजा पाठ करेवाळो, वो सुद्धा थाळीन साथ देरो छ। और साथोसाथ झिले सारू करतानी उपजत कवी हमारो श्री किशन महाराज, जुनो पुरानो कवी सकल के नरकछेचा, वो सुद्धा साथ संगते साथ देरो छ। वो साथोसाथ म रातेन के चुको, मार भजनी मंडळ माई दी नायक छ। आणि एके नायकेर तो कमीत कमी 100 वर्ष कधी नायकी कायम नी काई, कोई येनी नायकीच केणू लागिये। 18 वर्ष नायकी टिकाणो शिरू साधी वात छेनी। हा, हा। थोडा दनेर माई खोसा झाली जरा। हा, हा। पण 100 वर्ष। परंपराती नायकी टिकातो आयो हमारो भाणजो विष्णु पवार सुद्धा नवीन ये रूपेर माई झिले साथ देरो छ। और साथोसाथ मारो भाणजो विजयसिंग राठोड, वो सुद्धा नायकच, झिले साथ देरो छ। और साथोसाथ श्रावण सुतार काई काम करिये। जरा हमार संजू भाऊ, म्हणजे मारो भाणजो संजू को मन, मामा ढोलकीवाळेन बलाला कला को कॅसेट करो इसको। पण म को मार राजू ढेरो ढोलकीवाळेन कन आई देनी राजू रे पर। तो हमारो राजू भाऊ, वो सुद्धा नगारा साथ देरो छ। ढोलकी वजाई नहीं क्या? अन हमारे मंडळेन सुद्धा ई केणो छ। अब वो विषय लांबा तर शुरू। सेवादास महाराज गोरमाटी थाळी नगारा वाजा देगो। केर सारू? भजन करे सारू। अन हम वोर वापर ढोलकी कररे। शेर आडो जाणू होत खरो जर बोले तो। जमीच्या, जमीच्या, ढोलकी फूट जाय। तो, वोर साथोसाथ मारो हरको भाई उकंडा राठोड, ई सुद्धा झिले साथ देरो छ। वो त्राती जगदंबा देवी संस्थान येनूर अध्यक्ष हमारो रोहिदास भाऊ पवार, ये सुद्धा हजर छ। पंचायत समिती सदस्य मधुसूदन राठोड, ये सुद्धा हजर छ। हमारे वस्तीरो लक्ष्मण भाऊ राठोड, ई सुद्धा कार्यक्रमेन हजर छ। वो साथोसाथ हमारे कार्यक्रमेन सहकार देवा हमारो बाळो पवार, ये सुद्धा मोठे हातेती हमेन सहकार्य छ, वो सुद्धा ये ठिकाणी हजर छ। आणि ये से लोकूरे आशीर्वादेती म कॅसेट दे सारू ये ठिकाणे पर उभो छू। तो श्रोता मंडळीन म विनंती करू, माय बाप हो, काई देवाळो छू, असं कुणसे मोठे विचार छ हमाकन। छेनी, छेनी। काई देर ताकद छ शिरू। काई देर ताकद छेनी। पण जना याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराज हमारे बुद्धीन चालना दिय, वो हिशोबेती हम तमारे मुन्याग हमारे विचार मांडेवाळा छा। और साथोसाथ मारो पोतो आज ये कामेन हुबो करेवाळो, बड़े टेक्निकेती, बड़े ताकतेती, नाना 5-10 हजार खर्च कत करची कला। काई 5-10 हजार खर्च करे गरज छेनी। तार मंडळीन से तयार कर 3 वाजता। कंप्लीट आजे तराती व्यवस्थित रित्याती म तार कॅसेट कर दूं छू। हमारो प्रवीण पवार आजेर कॅसेट करे सारू करतानी सेती मोठो सहकार्य अल्पसे वय माहिती वर सुद्धा हमेन सहकार मळो। येरून सेन धन्यवाद दूचू, आपणो सेरो अभिनंदन करूचू आणि म आंगेरे विषय सामू वळूचू। गुण वर्णन कतरा तरी तले करती गारे सारे भजने। हा, तो गाते रिया। गारे सन गाते रिया। हो, भजन सागवान। ये भजनेर आधारेती म आजेर कॅसेटेर नाम रखाडो की मानव माणुसकीम जागो। शाबास। ये भजनेर आधारेती कॅसेटेर नाम रखाडे नाही की मानव माणुसकीम जागो। ये भजनेर अर्थ ई छ की प्रभु 3.5 हातेर देह मानव जीवन देखा। मानव जागो आणि तिले लार मत लागो। तो येन आपण कू आगे ले जाया। शाबास। कू जगाया। हो। आगे गोली पीछे आवाज कू कर लिया। वा, वा, वा। ये भजनेरो अर्थच। हा। करतानी या। कर्तव्य करणीरो फळ, जेर मजुरी जेर देन मळ। वा, वा। शिरो, भजन काई केरोच? हा, केरोच। गुण वर्णन व्हच भलेरो। शाबास। अरे वर्णन केर व्हच? तारो व्हेनी। आचेरो, आचे। मारो व्हेनी। व्हेनी। आचे बलार विचार छेटी मेल। पण वर्णन केर व्हच? शाबास। जे माणसे कन गुण व्हिया। हा, जे अब्बासू हे। एखादी कबड्डी प्लेयर जर समजा चार गडी मारन जर लातो व्हिय, हा, वर। वोन कच गड। शाबास। अन वो गडेरो आवाज एवढी पाठीवाळा बचकळ बचकळ मोठा। हा, लांबी। कोणी कोणी हमारे विजून जाय तो कधी चार लाव। चार लावायचं। कहा? हा। ओर माई शक्तीच, ओर माई गणच। कारण भजन केलं। शाबास। चालू विषय पर मारो भांडो गोपीचंद रामजी राठोड येरे सामुती 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद करूचू, आपलो सेरो अभिनंदन करूचू। वर साथोसाथ मारो हलको भाई कवडा हरिक सर। वा वा, प्रेमच। येने कच भाई भाईरो प्रेम एक दिनो करणच कोनी। जना भियारो आवाज आटावच, भजने के नाम बेसच। वा, वा, वा। करतानी हलको भाई रामपाल जाधव येरे सामू सुद्धा 21 रुपया देणगी मळे की गुणेर वर्णन काहीच। येर विश्लेषण मार घ्यायचे विचार करतानी वोरे सामुती 21 रुपया देणगी मळे। वर साथोसाथ दुसरे नंबरेरो हलकोच भाई दत्ता भाऊ जाधव। अब हाना हमार अनिलेनी काळजी पड गई। असे भाई भाई दिले तर मग काय करू? तो दत्ता भाऊ जाधव येरे सामू सुद्धा 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद करूचू, आपलो सेरो अभिनंदन करूचू आणि कडवे विश्लेषण करूचू। तो रज तम सत्व तीन गुण, येन वळखे रे कुण कुण। शाबास। शिरो। हो। साधू संत केमेलेच। केमेलेच। रज तम सत्व तीन गुण या ज्याच्या अंगी, याच गुणी जगी वाया गेला। शाबास। मुद्देर बात छ। रज तम सत्व तीन गुण जे माणसे दिले विय, ऊ माणस जगेर माई वाया जागेलो छ। चलो गो, चलो गो। अन रज तम सत्व तीन गुणेर विचार जर करी विय। ए भिया। अन वोने वळखन जे वागतो विय। हा। बरोबर। गुरु माऊली एक भजन छ। हा। प्रेम बढावो मनक्या घडावो, देव धोको चाही मत धोको। जरूर। ये तीन गुणेर वापर जेन करतो आतो विय, ऊ देव नाही धोको चालच कस। वा, वा, वा। कारण, हा, आपणेन ये तीन गुणेर क्रिया केर छ। शाबास। भिया वरण भले। भाव भक्ती होती छेती धास। राजस म्हणजे राजेशाही। हा, रगेली। रगेली। हा। केती लेन देन छेनी। उदाट। जर मार पोतेन कोई वातेती लेन देन नर, हा, कशा? मन वाटच। ओर डिग्री मालम छेनी, काई करोची प्रवीण तू? इंजिनियर। इंजिनियर। हा। जना इंजिनियर बणेवाळो छोरा। हा, वो आज। नाना, तार कॅसेट करू करू करत। हा। केवढा प्रेम छ। वा, वा। प्रेम छ येरो अर्थ वोन सेवा तेती लेन देन छ। वा, वा, वा। विषय काई छ? हा। जना प्रेम छ, हा, जना सेवा तेती लेन देन छ। वा, वा, वा। जना, हा, माणस जीवनेर माई माणसेन सेवा तेती लेन देन छ, काढतो हे। बोल मत मनक्या। बोल मनक्या कसं? करतानी भिया वरण। बाप कुत्ता खाई जाय। शाबास, दोई वात न हो। ये व्यासपीठे पर। हो। चालू विषय पर हमार याडी प्रमिलाबाई पवार येरे सामुती 11 रुपया देणी मळी। धन्यवाद दूचू, आपलो सर्व अभिनंदन करूचू आणि भजनेर विश्लेषण करूचू। तो शिरू मन ई केच। हो। कहूँ तो माँ मरी जाय, न कहूँ तो बाप कुत्ता खाई जाय, खाई जाय। हा। अब केणु तो लागच। हो, याडी तो न मर। याडी न मर। हा, बापई कुत्रा न खाओ। कधी कधी देखूचू रे, व्यासपीठे पर हुरे ताणी ये शब्देर कचरो कर लेरे रे। दोई वात वेरीच। ये शब्देर कचरो कर लेरे, कचरो। गैरवापर। गैरवापर करे रे। हा, जता जता रामराव चलो रे। जता जता भगवान चलो गो। एक एक हाय। ए, तमेन थाळी नगारा दिनो कशेन? हा। पण अब केणु काई? अब मुकाबला निकळगो, ये मुकाबलार माई बोलरेच। ये शरीर है। वेच वेच करनाके, छद्र छद्र करनाके, लट्टा लट्टा से वसु वसु बोलरे, के सर के। करतानी भजनेर कडवा केरो छ। शाबास। तमो गुण ठरे तामसी, घात कर कती कती। बाबू विचार करन बोल। हा। बोल। स्टेजे पर हुबरेगो करतानी काही शब्द खर्च करेन जमेनी। बोल। येरो। हा। प्रभु एक दन मोज माफ करले वाळो छ। शाबास। नारदेर लागाच। हा। ये ठिकाणे पर असे शब्द खर्च करची, हा। तार बोलेर किंमत हेच आहे। हा। कारण देवानंद भजन भजो। अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एके वाक्य माई केगो, सहज बोलणे हाची उपदेश। शाबास। शिरो? ए मनक्या। सहज जर बोलतो वीस, हो, तो एकेमेकेर प्रपंचेर मात कामी पडीच। लागी चारे कामी। एकेमेकेर वो बोलणे करती उद्धार होई जाय। एकेमेकेर शब्द काम पडी जाय। शाबास। बोलतो वीस, असो बोल। नी, हा, तो गधे ने खेत खाया। पाप ना। पाप ना पुण्य रे। काई घरेवाळो छेनी। हा। कारण, हा, ए मनक्या। ए भ्या। तरी को जीवनदार। निर्दयी सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। ए मनक्या, एकच म्हणा आयच रे जीव। 3.5 हातेर निर्दय प्रभु दिनोच। हा, एन वापरची कसो? पुन्हा आये करन केतू आयनी। हो। पुन्हा? अरे कुण देखो रे, कुण देखो? आये करन केतू आयनी। हो। आणि एक भजन आणून केलोच। हा। जे बी काही कळे तो मानव जीवने माई कळे तो दुसरे जीवने कळे। आप करना। भजन तार भजन करो। हो। छडीन करो, कोनी, कोनी। ढोरून करो, हा। बेशीन करो, हा। कीर्तन केरी करो का? कोनी, कोनी। कीर्तन केरी करो? हा, हा। भजन केरी करो? मानवे। हे मनक्यान करो। हे मनक्यान। कारण हा। 3.5 हाते नरदेह सोने सरीको मळो, एर वापर कशो को करची? हा, गैरवापर मत कर। अन जर गैरवापर करतो वीस तो, हा, कोनी काढो मारो पिया। करतानी चालू विषय पर हमारो लक्ष्मण भाऊ जानू राठोड कवडा भजनेर प्रेमी छ शिरू। वाह। दी डाव भजन वेगे ओर घर। वाह, वाह। कतेती, हा। कतेती 3 फरलांग, 2 फरलांग घर। शाबास। दी डाव भजन नी तो शेन खुश काढतानी, आजही मी शेन खुश करे सारू करतानी। मारे लक्ष्मण भ्या सामुती 11 व्यास देगी मनी धन्यवाद दूचू, आपण अभिनंदन करूचू। और साथोसाथ येन कच सती अनुसया। वा, वा। गोजीराव मामा जायेन कतराक दन वेगे? 5 वरस। बकम दन वेगे। आओ। अन भोजीराव मामा जायेर नंतर मार बानी मामी ताकत लगाई, मंदिरे पर फोटो लगाई। अजमा अमर रखाडे। शाबास। नाम निकळच। राजी केरीच। मार मालकेरो नाम अजमा अमर रे सारू करतानी, ओरे 1.5 पिसार मजुरी माईती संस्थानेन देणगी देतानी फोटो लगाईन आज सुद्धा। आज सुद्धा केरीच, मारे मालकेन आत्मान शांती मळी। मारे भोजीराव मामार आत्मान शांती मळे सारू करतानी 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद दूचू। आपण सेरो अभिनंदन करतानी विषय सामू वळूचू। कोनी काढो मारो। देर छ। हा, ये नामच काई काई लिहू। नाम तो लियो। हा। अनेक प्रकारेती नाम लियो। शाबास। पण वर दर्जा खाले कोनी नी। हा, हा, काई बोल छे? मन करती नाकेर काम पाडी छी काई? अरे बस काई? अरे तू बा, शेवटी शेवटी निशाणे छे। गुजर सरको जगह वापस आव मोदी नी। धन्यवाद, धन्यवाद। ई तमारो आशीर्वाद। करतानी चालू विषय पर मारो भाई। जायचा करा। अरे जायचा करा कोनी ना? मारो भाई राजू राठोड येरे सामू सुद्धा 11 रुपया देणगी मळी। धन्यवाद दूचू। आणि भजनेर विश्लेषण करू छू। सुंदर तारी नर दहिना मत गमायन बाई। शाबास। चली जाय वाया पछ बाळे वाळो। हा। शिरो। हो। 3.5 हातेर नरदे अतरा आचो बघाव छा येना। अतरा सुंदर बघाव छो। अरे, कोर नर निकळ गी, हा। म्हणून वाते इंजेक्शन दवाखाने लेन जायचा। हा। कधी लागणार मग तो पट्टी बांधायचा। हो। पण हा, पण एक दन अंगारेन किंवा जमीन जायवाळो छ। शाबास। जाणू छ। कळे तर रे, कळे तर मन क्या? एक दन अंगारेन किंवा आंधोर धान वेणू छ। शाबास। करतानी ई कुबेरेर धन छ। हा, हा। येर वापर कसो करा? वा, वा। येर वापर असो करा की जेणेकरून परमार्थार माई जावं। हा, मग क्या कळत द्या। जेणेकरून भजनेम जावं। जेणेकरून कीर्तनेम जावं। हा। जेणेकरून हमारा निमे घर काही दस्तक भेटतो, भेटतो वर घर खवले जावं। हो, सामील, सामील हो। कोनी करो मारो। तारी कुडी जाग जागे पर जोडो नारी। शाबास। कवडा खेळियाच। हा, कवडा खेळियाच। ए, आपण तो आग्या पण नाही आग्या। तो ना, हा। सारी काही वात कळी चाय, वळी चाय, खातू वई चाय, पितू वई चाय, भजन करतू वई चाय, हमारा निजन बदन जातू वई चाय, वर करतानी सेवा तेरा वायो दिनोच। एक पग जर कमी दिन होत, हो। काकेम लकडी नाकर बळद चरायला जायला हो, लागलं। कसे झाले रे काटे वो काट जाय वाळू। हमार छगन आबानी होती ती आपले लोक चालतो नाही वाटलं, घर ते चालू करे वाटलं। वा। प्रभुनी मालम छ। हा, वर स्वादीस मालम। वर स्वादीस। शाबास। येने एक आवाज जर कमी देऊ तो मार नामेन भुलिय। भुलिय। पण हम कना भूल मेले छा। भूल मेले छा। अरे याडी करते माहिती पडे बरोबर। हो, आगाडी काई की? आगाडी केना के आपलं भजन छ। छ, छ, छ। कोनी भुलू मत तारे नामेन। हा। कोनी भुलू मत तारे नामेन। पण जना याडी करते माहिती या जमिनी स्पर्श भेगो। हो। चला मग केना को की केव्हा। ए लबाड जना भाषा बदलगी। ये जमिनी स्पर्श वे बरोबर केना को कना को। हा। नकामो छेनी। हो। मत रे विजू। मत, मत, मत। मत। हा। कोनी गाणो मारो। कामी कोनी आरो। का कोनी कामी आरो? कामी का कोनी आरो? अन हमारो बघणा कामी कता आवच? जरा खान विदुर जर ओळो सोळो बोल नाको की ओर छोरान सगाई 2 वर्ष कोनी व्हे दिने। कोनी व्हे दिने। हमार बघणा ये ठिकाणे पर कामी आरोच। कारण मायबाप हो, विनंती करू छु। ए बघणा कामी लगाव। कशी जागा कामी लगाव? ए अशी जागा बेसो कोई न कसो। केरी सकेन जाओ, केरी दकेन जाओ, परमार्थेन जाओ। वो ठिकाणे पर कामी आये दो रे। हम कती अना ठाई कामी लातानी काई करो तू? हम बेंड के कोनी काढो मारो भिया रे। कना कामी आया, आपोआप कामी लागत, ई साडे तीन हातेरो शरीर। केणू लागेनी। पण कना कामी लागच? अभिमानेर डाग तोड, सत्व दयाती नातो जड, प्रेम जुळा। मनेन मन लगा, मिठो बोल। भजनेम जो, कीर्तनेम जो, आची वात सांभळ, जरूर मनेन मन लागच। छळ जावच रे, छळ जावच। अन जता लगू ये वात कळेनी। वते ताणे हनुज। कोनी काढो मारो भिया रे। अभिमानेरी डाग तोड, सत्व दयाती नातो जोड। करतानी चालू विषय पर मारो भांडो छगन भाऊ राठोड ये सामुती ज्यादा देणगी मळी। धन्यवाद दुचू। आणि वर सातो सात डबल फेरी माई मारो हालको भाई रामलाल जाधव वर अपेक्षा ही की याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराज पुन्हा येमेर दाड़े माई दिवटो फेर दिने। अन नेहमी करता याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराजेरो नाम लेतो रे, अस ओर फरमाईश, ओर सामुती 10 रुपया मळे, ओर सातो सात हमारो बाबाराव राठोड येरे सामू सुद्धा 11 रुपया देणगी मळी, धन्यवाद दुचू। आणि भगवान भरोसो तारो। वीरनी बाप सेवला रे गो। महाराजेन जे वेळेस भक्ती संपादन कीदी ती। हा, देवी। शिरू। हा। वो वेळेसेर भजन छ। वा, वा। आणि याडी जगदंबा देवी सेवादास महाराजेन केरी ती सेवा तोन काई कमी छ? हा, तोन कशेर वाते ऊपर छ? अरे स्वर्ग, मृत्यू, पाताळ, हा। ये तीन तालेर किल्ली तार हातेम देरी जू। हा। भक्ती का कोनी केरोची? का कोनी कीची रे? करतानी ये भजने पर, हा, मारो भाणजो स्वर्गवासी शरद भाऊ पवार येरे सामुती सुद्धा 11 रुपया देणगी आई छ। धन्यवाद देचू। आणि याडी जगदंबा देवी जगद्गुरु सेवादास महाराजेन विनंती करूचू की मारे भाणजेन पुनरस्य मानव जन्म द आणि ओरी आत्मान शांती द। निराकारी करण तुला मारुनी बाप सारणी आनंदा। करतानी आज मारी भेन याडी किती पौराण। साज नी वाजरो तो। ढोलक कोनी वाजी। हम ढोलक कुटरे छा। हम ढोलक कुटरे छा। जे साधनिया केरो छु, जे ढोडिया केरो छु, कटी मोटी ढोल बजारे थे। करन मार समाजेन विनंती करे छ, खिल्ली कंदर रे भिया। कोरोना माईती होटो जर आये तो बोल। जरूर होटो कर। करतानी चालू विषय पर हमारो गरीब ठेकेदार पद माईती आय बरोबर थोडो कोनी काढो शिरू। 14 मिनिट। ठेकेदार थोडो कोनी काढो आय बरोबर 21 रुपया देणगी देगो आणि देतानी काई तो फरमाईश काई तो। जुनो भजन को। करतानी ब्रह्मरुद्र। बोलो। इंद्र गगन काई आपणी जनगानी रे। ई काया घडी माई नाचल जाया। ब्रह्मरुद्र इंद्र। आ देखो। कुण छ शिरू? कुण छ? धरती स्थापन करेवाळो ब्रह्मदेव। ओ, काई करे बाबा। धरती स्थापन करेवाळो शाबास। ब्रह्मदेव। ब्रह्मदेव। ब्रह्मा, इंद्र, रुद्र डगरगे काई आपणी जनगानी। काई झाले? काया घडीरे माई नास वे जाव। का करो अभिमानी? बिजू, हा। एक क्षणेम जाव, एक क्षणेम। अरे बापू रे। क्षणी लागेनी। हो, क्षणी माई। आखिर पातळ नव्हे देनी तो किवडी निकळ जाव तो को मालूम नाही। मालूम नाही। तरी प्रभाती पोर आयो तार घर काशत करे कती जोमत तरी बियानो रेंगो घोडा। माहिती नाही, पण भजन आणि भजन। भजन। करतानी मारो पोतो अविनाश पुंडलिक पवार येरे सामू सुद्धा इंजिनियर कवडा मार्गा में छचार पौरा मोटारे तो मालूम छेनी। आणि कळोई कोनी मन साक्षी अविनाश इंजिनियर घेत। घर बसल्या 50 वटारोच। घर बसल्या घरेतीच। 50। कुळी पुत्र कन्या असा, सात्विक दयाचा हरी कसो देवा। अरे बेटा जन्म्यो तो असो। हट, संपत्ती छेनी, संतती। एक एक शब्द आठवच। हा, संपत्ती काहीच। दिवाण मामार कृपाच। छेनी रे। मार कनेर काहीच। हा। कुळी पुत्र कन्या असा ते सात्विक दयाचा हरी कसो देवा, असे बेटा हरी करो। असो। नी तो। काय ढंगेर वात छे। गलीर माई आळो वाळे हरी। हो। जना घर वेचतानी 50,000 रुपया ऑर्डर मार पोतेनी ते कमी वेगळी ना। ते हजारेवाळा महाराज मित्र। हा। राम रुद्रा। अभिमानेती। ए भाई। ध्यान दो। ध्यान दो। कुण कुण लगे होना धुन सगाले। राजा रावण कवासा डुबगे दुसरे गाती जगदे। अभिमानेती कुण कुण डुबगे होना धुनस कानी। राजा रावण कवास डुबगे। डुबगे, डुबगे। रावणेर वात मारी याडी भेनी शेण मालम। बापू, बापू। जेर घर मेघ पाणी भरो, हो, वा जागा झाडी। झाडी। बेन मेघन पाणी रो छोड। हा। पण 33 कोटी देव रावणेर ठावान वेत्ते कस। बाजे ठावा येत, ऊंच। बाजे ठावान वेत्ते। पण, हा, विजू, हा, वोनी झटको बेटो रे। हा, बेटो, बेटो। केर पगेती? आपणे वागणूकेर पगेती। केर पगेती? हे आपणे रे मनेती। रे मनुष्या। हा। इंद्र गगे काही आपणी जना। हरी भजनेती। कुण कुण तरगे ओना शोध सकारे। देवा देता लाल तरगे बाबा पुण्यवाना। हरी भजनेती कुण कुण तरगे ओना शोध सकानी। शिरो। अनुभव से मारी याडी हुन। अब तो जास्त वेळ चाल छेनी। पण येदा कदाचित कने दुर्गाबाई घटी पिशेन जर बेटी, गाडेर खिल्डीर आजूबाजू शेप करतात। शेप करतात। के सारू? की शे पिसा जायच्या करतात। शे पिसा जायच्या करता शेप करतात आणि वर छाती पर तळ्या मेलतात। पण कचरा हाई करतो। कचरा की पकड ती जरी वीस। पकड, पकड। जे प्रभुर नाम लेवाळो छ, हा, खिल्डी कमी। ओ छाता छाता रच। उ छेटी जायनी। हो। उ खिल्डी कंच। पण खिल्डी कन रे सारू। हो, एवढा कसो। शिरो। हा। खिल्डी कन रे सारू काई करू? आधार केर चाय। केर आधार चाय। हा। हे बिहार रामा नामे मारी शक्ती। हे बापू रे रामा नामे मारी शक्ती। देतात। हा। भजनेर मुद्दो। ई छ खिल्ली कन बचे सारू। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। अंतकाल पछताएगा, प्राण जाएगा छूट। सवार पछतायेवाळा छा। सवार। आज पछताएगा बापू सारू। पछतायेवाळा छा बापू सारू, आपणेन माहिती। जना हयात र। घिसल कुट्या लोक छा। घिसल कुटे रे। चलगो रे, चलगो। चलगो। हा। करतानी कल करना तो आज, आज करना तो कला गो अभी। हा। साधु संत के मेले छ। जान के मेले। अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की झकाझोळ। याडियो। हा। आज तमेन तमार पगेती चालना तात्वारो भजन सांभळे। हा। सवार तमा परती काई देतल मार मीराबाई तो आणू भाई। हा। याची वंदी कारो म्हणा। मार मीराबाई घरतीच सांभळेवाळ छ, गोडाच काम करे। हा। बाई, हा। गोडा काम करे तो वतन वान जरूर सांभळ, ई शेवट काम पडेवाळो। छ जे मोज मनाव। छ जे मोज मनाव। शाबास। अच्छा। हा, ते कोई। सवार छेनी। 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 फुगाच, हा। 3.5 हातेर निर्णय। हा। फुगावाळो फुगा वेचेन आवच। हो। 5 रुपयार फुगा पोती पोती अंदर आणाच। हा। एवढी बी फुग नाके। हा। की फटके जसो फुटन चलो जावच, वसो तमारो देह एकदम जायेवाळो छ। ई, हा। 3.5 हातेरो शरीर, हा। लायन हुएच। नाशिवंत। नाशिवंत। हा। जे जेना, हा। देणू लागेवाळो। वा, वा, वा। कारण, हा। प्रभुनी विनंती करे की प्रभु, हा। शुक्र। ई जन्म धरे भगवान। विनंती करो सेवादास महाराजना। आयात करो। बापू, हो। मानव जन्मे मेल, दुसरे उडके मत मेल। आपण आडू के मत कर। मानव जन्मे जर मेलीस। हा, सुधो समाज मेली। भजन करतू आया, हा। भजन सांभळतू आया, वा, वा। देवीर मंदिर जान दर्शन लेतू आया। तो मेल। कने कने मारी याडी ध्या सोबत आरती बोलत, आरती बोलतू आया। वा, वा। काय ढोरून आरती बोलतू आवच? आरती बोल, भजन बोल। हा? हा। बोलतू आवच काई? हा। अरे, ये जीवनेर माई, हा। मानव जन्म असो छ, हा। जे चाव जोको करलो। आज साधन कर। जे, हा। चाव जोको करलो। वा, वा। तो मजाना के नाको। वा। गधे ने खेत खाया, पाप ना पुण्य। मेल दिस बळद कर। वेतन मोर काटो चाटी हम। ले जाए कुने। मेल दिस बळद करन। शिरो। विजू तार बळद मांगले को मन मालम छ। बाप रे। काय बोलू म्हणता? विजू सासी शिरू बळद मांगले को। हा। परबाती खराय कोनी। हो। मुसका लगा दिनो। हो। पण दन भरो उबाटे हाकालो कोनी विजू खरो। ओ बळद के काई, हो। ये मूर्ख मन खाईन घाल करतानी। हा, हा, कोनी, कोनी। अन विष्णु जर आवते अंदर ले जाओ तो विष्णु केवाळ तार ओढ जाय तो तुले मन पाणी पिये जाय। हा, तार अनुभव आपणे कन। वा। दुसरे कन जाणू लागेनी। हा। विष्णु जर रोजेती आव, हा। उताराव चुलेन जाय तर मन पाणी बाटी खाय। ए, हा। प्रभु असो जीवन दे मेलो सर। ये नाम सोनो का पाड मेलो? हा, सोनो, लय, लय सोनो। सोनो, हा। ये सोने सरीको बघा, हा। सत्कामे लगा। वा। कारण, हा। हे जन्म धरे भागे। जन्म देता भगवान। गोरख साहेब येतानी 400 रुपया दिले। मन वाटलं, 10,000 एक दिले तर 2,000 एक दिले तुम्हाला। हा? 10,000 एक, 15,000 एक बावडा लिदे। हा, ठीक आहे। आज वन केतू कोनी आरो। हो। ए, ढोर भडके पंच मन दे दो नी। मार गळेर हार का तोड रे तो? हो। केतू कोनी आरो। हा। कारण प्रभु एवढा सुंदर जीवन दिनो होतो विष्णू। हा। कामी झाला। कारण विनंती करा की ये याडी जगदंबा देवी। हा। जर म घणो पापी हूँ, हा। जर म तार मातेम न बेटो हूँ, हो। जर तार कृपा मो पर जर न हुई, हा। मानव जन्म न देती हुई तो मेल दे एक भाटा करे मारे, तो लागे जायो मंदिरे मारे, जायो रे नीले धामे। घणो पापी छू, घणो पाखंडी छू। जर पापी पाखंडी जर ह्यू, तारे चरणे माई मन आय दे रे, तो मानव जन्म न देती हुई तो कमीत कमी एक भाटा। विनोद, आतेले जोगती वात। कमीत कमी भाटा करन फेक। पण भाटा कसे को फेकीची? की जेणेकरून मग मंदिरेर फायरिंग जायो। की तो भाटा बकम हमारी विद्या बटा असन फेक दो। कांडा पे यावी तरी कती लागी। भाटा करन फेक। पण जेणेकरून मंदिरेर फायरिंग जर लग जायो, तो हजारो हजारो वारकरी मो पर पग देतानी देवी दर्शन दिया, तो पवित्र हो जाय। आणि एवी पेक्षा, एवी पेक्षा सोपा। तोने जर मार दया की जर आती ही, तो मेले देस माला चरणे मारे, चलो जायो गुरु चरणे मारे, जायो मंदिरे धामे। याडी कृपा कर, दया जर केलती वीस, तो मानव जन्मे मेलता। आणि मानव जन्मे मेले नंतर सद्बुद्धी देस, सद्विचार देस। जना 3 वर्ष कंती हमारे विष्णू सद्बुद्धी सद्विचार आवो। कसे विचार देस, हरि भजन जाय देस, कीर्तने जाय देस, कीर्तने जाय देस। गुरु चरण जाय देस, गुरु स्पर्श जर हे जाय, तो मोक्ष मळ जाय रे विष्णू। मोक्ष केन कच? मोक्ष जर मिळाय हे, तो सद्गुरु विना सापडे ना सोय। कारण ओर सारू काही करू नकाच। हे महाराज दी जागे बाई। मेरे मर्जीती जगे माई रेणु रे। हा, जाणो। हमारे श्री केळकर आंबेडकर। हा, बाबासाहेब आंबेडकर। बाबासाहेब आंबेडकर यांनी एक शब्द। जाण्या येण्यासाठी सगळ्याला एक वाट, शायना सुनी वेड्या का म्हणता वाट वाट। शिरो। ए मनक्या। करोडपती जरी विया, हो। वोज वाटेती। काही फरक? गरीब जरी विया, शेज। वोज वाटेती। अतो नाद गरीब जरी विया, तरी वोज वाटेती। तो वोज वाटेती। हा, हा। पण एक छ, छ, छ। वती घणो पापी विये तो वतीती होटो कोनी आरो। हा, हा, कोनी, ओवनी। मजत गो वती। आईनी, आईनी। वतीती कोनी होटो आरो। आयेच नी। प्रेमदास कवी। हा, चलो गो। मग काही बोलरो तू, काही कोनी बोलरो। हा, हा। देवानंद महाराजेर बरोबर या बाई। हा। उदना बाई। यवतमाळ जिल्हा। यवतमाळ जिल्हा माई देवानंद महाराजेर बरोबर कवी कवित्व करेवाळो माणस प्रेमदास महाराज। हा, गव्हर्नमेंट। जीभ घसागी वे ओर जीभ। गव्हर्नमेंट। सेवा भाया याडी जगदंबा केतु केतु, हा। जीभ घसागी हुई, पण कोरोनार माई मौत हुई, तो एक छोरा मटी बाई तरी घर कोनी आय। भक्त, भक्त, भक्त। आपण आरती करतो एकदा. मेळ महाराज ती जागे. धन दौलत काई आयेनी केरी सोबत. काई आवच रे, काई आवच. कुण कुण लेगे विष्णू? हो. कुण कुण लेगे? कुण कुण लेगे? आपणे गामेर माई असे गर्भ श्रीमंत देखू की हेट उंच नोटेन जर फुका करके तो फुका जाय. महाराज, कोई 10 रुपया आउट कर दो. हा, हा. पण पण शेवटी लकडीमच बळेर काम. सूरज से किरण बड़ी बिना पंखी उड़ जाए, सूरज तो जाती है, लेकिन भुला जाए. माणसेन जर कमायेर वेतो पिसा टका चायनी, करतानी, चालू विषय पर दुसरे फेरीर माई हमारो ठेकेदार खीमा भाऊ चव्हाण येरे सामुती 11 रुपया दिले की मळी धन्यवाद दूचू आणि आपणो शेरो अभिनंदन करतानी तोन कसरी मांगू मागरी रे, मारो जीव. भजनेरो शेवट. ये भजने माईती याडी जगदंबा जगद्गुरु सेवादास महाराजांनी विनंती करेल छ. ए याडी. याडी. ए सरस्वती. तारो नाम ले सारू ये शरीर माई दम रे. वा, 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 वा. प्रतिज्ञा कर मेलो छू. हा. जत लगू लाल आवाज निकळतो री. तार नाम भूलू कोनी. जत लगू लाल श्वास चालतो री. तार नाम. जत लगू तार नाम. हा. वा. कळत ना कळत विसर पडेर मोसम रे. हा, पण फेर नाही रे. पण नाही, नाही. ये काळे माईती रे, काळे माईती बछान नाही. हा, ये तावडी माईती नाही रे, याडी नाही. करतानी, हा, पुन्हा तोन विनंती करू छू. हा. तोन कसरी मांगू मागू. धन दौलत देदीस. अमाप संतती देदीस. पण वो अमाप संतती माई रे सारू मारा आयुष्य कमी पडे. कुण रेगो? कोनी रेगो? अमाप संपत्ती जर देदीस, तो भगवान मारो आयुष्य कमी रखाडे वाळो. बोल मजाक. कारण तोन ही विनंती करू छू की जत लगू मारे आखीर माई नजर रिय, शरीर माई आवाज रिय, छातीर माई श्वास रिय, वत लगू तार विसरू कोनी तारो नाम. कुण रे गो, कुण रे वाळो तारे, कुण रे गो, कुण रे वाळो तारे. ब्रह्मचारी रामराव महाराज। हा, बापू कमी। सेवादास महाराज। आओ। बामणलाल महाराज। वा, वा, वा। जेताराम महाराज। सती सामका देवी। शाबास। धन्यवाद। स्वर्गवासी मार भेट लुगाबाई रामजी पवार, वोरो चिरंजीव जयसिंग पवार वोरे सामुती की हमारे याडीन आणि बापेरे आत्मान चिर शांती मळ। येरे सारू 51 रुपया देणगी दिनी होतं। धन्यवाद दूचू, आपण सर्व अभिनंदन करून भजने विश्लेषण करू। तो शिरू महाराज म्हणे केच। आहो। आपण कसा सेवादास महाराजेन कोण देखो, कोनी देखे आपण? हा, देखे, कोनी देखे। रामराव महाराजेन हयातीन देखे। देखे। रामराव महाराजेर शब्द खरे वेगे। वा, वा, वा। बना पेट्रोलेर गाडी चला नाको। चला नाको। बांध बांध बेटा दे नाको। दे नाको। दुखियार दुख हटा नाको। वा, वा। पच पण शिरू ई केच, बापून वोर मोठा तो आहे। कोनी, वोर हातेन छे मार बाप। सकाळी। हो। आपणे भजनेर मुद्दो छे। हा। बापून वोर मोठा तो आहे। हो। कोनी? हा। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाची चालेना। तेथे कोणाची चालेना। हा, हा। तर मार मार काही गुजारो। पण भजनेर कडवा केरो छे। एक दन आलो, तारी एक दन जाणो। आयरो एक दन, मारा जीवनेर माई, आणि जायरो एक दन छ। बाकीर दन तमार वायपट। बाकीर दन वायपट छ। आणि वो बाकीर दन जर तमेन कळ जाते हुए, आयरन जायर दन जर कळ जाते हुए, तो ये जीवनेर उद्धार छ। ये जीवनेर उद्धार छ। करताणी शेवट आरती। हरियाळी शाबास।